होई हवनिया आंगनवा में, आंगनवा में बड़ा निक लागे भवनवा में, बड़ा निक लागे भवनवा में। होई हवनिया आंगनवा में, आंगनवा में बड़ा निक लागे भवनवा में, बड़ा निक लागे भवनवा में। पहली हवनी वही अयोध्या में होला, पहली हवनी वही अयोध्या में होला। राजा दशरथ के आंगनवा में, आंगनवा में बड़ा निक लागे भवनवा में। होई हवनिया आंगनवा में, आंगनवा में बड़ा निक लागे भवनवा में। दूसरी हवनी वही जनकपुर में होला, दूसरी हवनी वही जनकपुर में होला। राजा जनक के आंगनवा में, आंगनवा में बड़ा निक लागे भवनवा में, बड़ा निक लागे भवनवा में। होला हवनिया आंगनवा में, आंगनवा में बड़ा निक लागे ह भवनवा में, बड़ा निक लागे भवनवा में। तीसरी हवनी वही गोकुल में होला, तीसरी हवनी वही गोकुल में होला। नंदे बाबा के आंगनवा में, आंगनवा में बड़ा निक लागे भवनवा में। होला हवनिया आंगनवा में, होई हवनिया आंगनवा में, आंगनवा में बड़ा निक लागे भवनवा में, बड़ा निक लागे भवनवा में। होई हवनिया आंगनवा में, आंगनवा में बड़ा निक लागे भवनवा में।